भव्य अशा उक्तावण सोहळ्यात तुमचे सगळ्यांचे गोवा राज्य पायाभूत विकास महामंडळ मना काळजातल्यान स्वागत करता। मशीद तशेंच सैमीक सुंदरतायेन भरिल्ले आमचे अशें गोंय आनी ह्या गोंयच्या सौंदर्यात भर घालपी असो हो पूल ताचे उक्तावण आज मानेस्तांच्या हस्तुकीन। तसंच नामफलकाचं अनावरण नितीनजी गडकरी यांनी करावं। सगळ्या मान्यवरांना विनंती, या नामफलकातून हा तिसरा मांडवीचा पूल, त्याचं उद्घाटन, नामफलकाचं अनावरण। आजच्या या पुलाचं उद्घाटन म्हणजे खऱ्या अर्थाने मनोहर पर्रीकरांच्या स्वप्नपूर्तीचा आजचा हा दिवस आहे। मी मंत्री बनल्यानंतर मनोहर पर्रीकर मला भेटायला आले आणि त्यांनी सांगितलं की मी बऱ्याच वेळा हा पूल व्हावा म्हणून त्यावेळच्या तत्कालीन सरकारकडे बराच पत्रव्यवहार केला, त्याचं मला उत्तरही मिळालं नाही। त्यामुळे आता हा पूल जो आहे हा गोवा सरकारच्या वतीने बांधायचा मी निर्णय घेतलेला आहे आणि हा बांधण्याकरता राष्ट्रीय महामार्गावर असल्यामुळे तुम्ही मला अनुमती द्या। मी त्यावेळी त्यांना असं म्हटलं की आता मी मंत्री झालेलो, मी याला निधी देईल। तर त्यांनी सांगितलं की नाही, मी ऑलरेडी जाहीर केला आणि मी निर्णय घेतलेला आहे, तुम्ही मला परवानगी द्या। त्यावेळी सुधीर ढवळीकरही त्यांच्याबरोबर होते आणि मी लगेच या पुलाकरता परवानगी दिली। त्यानंतर त्यांनी गोवा इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंट कॉर्पोरेशन जी आहे त्यांना हे काम दिलं। L&Tचं कॉन्ट्रॅक्ट निश्चित झालं आणि अतिशय सुंदर गोव्याच्या सृष्टी सौंदर्यामध्ये हा एक पूल, एक नवीन डिझाईन, स्टेट ऑफ आर्ट असा हा पूल या ठिकाणी L&Tला काम मिळालं। सुंदर डिझाईन आहे, परंतु हे काम होत असताना पुन्हा मनोहर पर्रीकर माझ्याकडे आले आणि त्यांनी सांगितलं की मी त्यावेळी म्हटलं होतं पण सध्या गोव्यामध्ये आम्हाला आर्थिक अडचण आहे, त्यामुळे तुम्ही 50% याची रक्कम आम्हाला पुन्हा तुम्ही द्या, मंजूर करा। मी त्यांना सांगितलं की एकदा मी फाईलवर लिहिलं आहे की तुम्हाला आता तुमच्या खर्चाने तुम्ही बांधणार, आता पैसे पुन्हा उलटं फिरवावं लागेल। ते म्हणाले काही करा, तुम्हाला करावं लागेल। आणि मी माझी फाईल पुन्हा उलटी फिरवली आणि या पुलाचे अर्धे पैसे राष्ट्रीय महामार्गातर्फे देण्याचा निर्णय झाला। त्या फाईलवर मी सही केलेली आहे। याच्या सिव्हिल कन्स्ट्रक्शनच्या कॉस्टपैकी 50% किंमत ही आता राष्ट्रीय महामार्गातर्फे आम्ही देणार आहोत। या पुलाचं काम करत असताना अनेक प्रकारच्या अडचणी आल्यात, परंतु या सगळ्या अडचणीवर मात करून मनोहर पर्रीकरांनी आपल्या इच्छाशक्तीचा परिचय दिला आणि गोव्याच्या इतिहासातलं एक स्टेट ऑफ आर्ट असा पूल गोव्याच्या जनतेला त्यांनी समर्पित केला। गोव्याचं पर्यटनाचं महत्त्व लक्षात घेता पब्लिक ट्रान्सपोर्ट आणि इलेक्ट्रिसिटी याच्यात नक्कीच गोव्यामध्ये व्हायबिलिटी आहे आणि त्याचबरोबर गोव्याच्या येणाऱ्या जगातून येणारे टुरिस्ट, त्यामुळे श्रीपादजी आणि मनोहर पर्रीकर आणि आमचे सांसद यांच्या सततच्या प्रयत्नामुळे गोव्याच्या नवीन इंटरनॅशनल एअरपोर्टचे काम सुरू झालेलं आहे। त्या एअरपोर्टला जोडणारा 8 किलोमीटर रस्ता देखील त्यांनी मला बनवण्याकरता सांगितला, तो पण मी करून देणार आहे। पण त्याचवेळी माझ्या मनातली इच्छा होती की जसं व्हेनिसमध्ये आहे की पाण्यावरून डायरेक्ट आपण एअरपोर्टला पोहोचतो, तशी व्यवस्था गोव्यात झाली पाहिजे। परंतु गोव्यातला वॉटर ट्रान्सपोर्ट काही पुढे जात नाही।
मी बराच प्रयत्न करून थकलो आणि आता मी हा प्रयत्न करण्याचं सोडून दिला आहे असं मला दुःखाने सांगावंसं वाटतं. कारण या संदर्भातल्या परवानग्या इतर ठिकाणी आता गंगेत देखील सगळं सुरू झालं. वॉटर ट्रान्सपोर्ट जास्त सोयीचं आहे आणि त्याच्यामुळे प्रदूषण पण कमी होणार आहे. आणि या बाबतीत जर एन्व्हायरमेंट आणि अन्य सगळ्यांनी सहकार्य केलं तर होईल. आणि मी मांडवी आणि जुवारी नदीमध्ये ड्रेजिंग करण्याकरता देखील पैसा मंजूर केला आहे, जेटीज पण मंजूर केलेले आहे. पण गोवा सरकारने आणि इथल्या जनतेने सहकार्य केलं तरच हे काम होणार आहे. How is the Josh? How is the Josh? So I will transfer my Josh to you and sit here and speak few words. मुख्यमंत्री जालो गोंयचो पयले येपा तेन्ना म्हज्या दोळ्या समोर एक वाक्य आशिल्लें जॉन एफ कॅनेडीचे. अमेरिका roads are good because America is rich, but American roads are good because America is rich because roads are good. हे वाक्य म्हज्या तकलेर ल्हानपणापासून उमटलेलें. आमच्या गोंयची परिस्थिती म्हाका याद जाता. हांव पोन्न्या म्हणजे हो आतां नवो ताचे सकयलो उजव्या हाताचो पोन्नो, दाव्या हाताचो ताचे पेक्षा पोन्नो, ताचे पेक्षा पोन्नो पूल पळय कोसळ्ळा. 15 मिनटां हांव पयलीं ताजे वयल्यान गेलां. आनी दुर्दैव आमचें अशें की आमी डेव्हलपमेंट आमच्या हातान नाशिल्लें. राज्य ल्हान, खर्च खूब. नितीनजीन सांगलें अशें डेव्हलपमेंटाक जवळ जवळ 25,000 कोटी जाय गोंयाक. आनी गोंयचें एकूण डेव्हलपमेंटल बजेट हे फक्त 1500 कोटी आहा. म्हणजे आमी करूंक गेले जाल्यार म्हाका दिसता 140 वर्स 14 वर्सां लागतली. इतल्या वर्सां भितर हें काम पूर्ण जावचें ना. आनी म्हणून कोणाची तरी गरज आशिल्ली मदतीची. हांव नितीनीक पयलीं पासून म्हजो हिरो म्हणून पळयता. कारण गोल्डन क्वाड्रँगलचो प्रोग्राम सुरू केलो अटलजीन. आयज ह्या सेतूचें नांव खरें म्हणजे नितीनजीच्या हस्ते म्हाका डिक्लेअर करपाचें आशिल्लें, पण कोणें तरी पयलींच डिक्लेअर करून मेकळें गेलें. त्या अटलजीन नितीनजीचें काम पळोवन तांकां महाराष्ट्रांच्यान स्पेशल दिल्लीक आपोवन दिलें आनी देशाचो रोड मॅप पूर्ण तयार करपाक लायलो. तो रोड मॅप तांच्यान जो तयार केल्लो त्या रोड मॅपान भितर गेल्या म्हाका दिसता 5 वर्सांक जे एक 5 आनी त्या पयलीं अटलीची 4 वर्सां 9 वर्सांक जी कितें कामां जाल्या ती त्या रोड मॅपा प्रमाणे जाल्या. त्यामुळे कितलोय हे आसलें सुद्दां जाल्यार गोंय देश हो वेस्टर्न कंट्रीच्या हाजेर उरूंक जाय. आतां हाजे खातीर आमी थोडे पॉझिटीव आसूं जाय. वी शूड बी पॉझिटीव. हांव बारीक पळयता फेसबुकाचेर पूल बांदता. कोणाचे पयशे ते कितें म्हजे पयशे? ते लोकांचेच पयशे, ते तुजेच पयशे. तुजे पेट्रोल घालून गाडी ते जळयता पळय स्लो हातून, तातूंत तुका 100 रुपया चड लागता पेट्रोल म्हयन्याक. ताजें सेवींग तें त्या हातूंच्यान म्हाका दिसता हो पूल लोकांच्या प्रयत्नान जाला. म्हाका आनंद आसा की 5 वर्सां भितर चालू जावन सोंपलेलो एक मेजर गोंयचो हो प्रोजेक्ट. हाज्या खातीर हांव सगळ्यांक आभार मानता.
आभार मानता आसतना मुद्दम अशाच मनशाची पयली नांवां घेता की जे ह्या पुलाच्या कन्स्ट्रक्शनात सहभागी आशिल्ले. नितीनजी गडकरी, आमचो सुदीन ढवळीकार, GSIDCचो चेअरमॅन पावसकार, आमचो सिद्धार्थ, मागीर लक्ष्मीकांत पार्सेकार जे आयज मुद्दम म्हज्या विनंतीक मान दिवन आयले हांगा. तांच्यांनी 2.5 वर्सां लढयलें युद्ध. ज्या पद्दतीन आमकां त्रास दिलो ती पद्दत पळयल्ली जर तूं जाल्यार म्हणटलें कोण म्हणटलें कितें जालां इतलें नुकसान इकॉलॉजीचें. पूण आयज प्रत्यक्ष पळयत जाल्यार सगळ्यो गजाली आमी करून त्या प्रमाणे झाडां सुद्दां कापून ना. थंय फक्त कितें तरी 17 झाडां कापची पडली. प्रत्येक हाका विरोध अशें करपाची मनोवृत्ती तयार जाल्या. विमानतळ कर विरोध, गार्बेज ट्रिटमेंट कर ताकाय विरोध, आनीक कितें कर ताकाय विरोध. त्यामुळे म्हाका दिसता गोंयकारांनी आतां बी पॉझिटिव्ह. म्हज्या दृश्टीन आयचो संदेश बी पॉझिटिव्ह. सगळ्यांचे तुमच्या मदीं आणि बाब नितीन गडकरीच्या मदीं हांव चड वेळ येना. हांव फक्त म्हणजे 1 मिनटान तुमकां शुभेच्छा दिता की बाब मनोहर पर्रीकराचें जें स्वप्न आशिल्लें हो पूल खंयच्या पद्दतीन करपाचो, आनी जेन्ना ताणें ठरयलें की हो पूल जावंक जाय म्हणजे जावंक जायो, पण त्या वेळेन जें कितें सरकार आशिल्लें त्या सरकारान NOC दिवनाशिल्ली, तरी पूण तांणी ठरयलें की जर केंद्र पयशे दिना जाल्यार आमी गोंय राज्याच्या फंडातून गोंयच्या माध्यमातून हो पूल आमी करतले. तांणी कामाक सुरवात केली आनी ताचें स्वप्न जे ठरिल्ले प्रमाणे आज पूर्ण जाता हे आमकां सगळ्यांक आनंदाची गोष्ट आसा. त्याच बरोबर हे स्वप्न पुरे करपाक केंद्र सरकारचे मंत्री बाब नितीन गडकरी आणि मोठे उदारतेन जरी फंड पास जावन आशिल्लो परंतु ह्या सगळ्याचो अर्धो खर्चाचो भार ताणें उचल्लो आणि हे पुलाक आनी इल्ली गती येयली. आज तो पूर्णत्वाच्या मार्गार आसा. गोंयांत अशी कित्येक कामां जाचो उल्लेख बाब ढवळीकरांनी केलो आणि ती कामांय पूर्णत्वाच्या मार्गार आसात. गोंय कशा पद्दतीन विकासाच्या बाबतीन फुडें सरता आणि सगळ्यांच्या सहकार्यान, जनतेच्या सहकार्यान, मंत्र्याच्या कामाच्या धडाडीन, मुख्यमंत्र्याच्या कामाच्या धडाडीन, त्याचबरोबर विरोधकांच्याय जो कितें सपोर्ट आनी हे मेळ्ळो त्यामुळे हे सगळे कामां बेगीन जावन पडली. तांणी जर विरोध करनाशिल्लो तर हें काम आनी इल्लें स्वस्त चलता आशिल्लें. म्हाका म्हणपाची हें आसा की तांचो विरोध सुद्दां हो पॉझिटिव्ह हातून निश्चितपणे बदललो. 2 पूल आसात, 3रो पूल कित्याक जाय, इतलो तुमी बेश्टोच खर्च कित्याक उदकांत उडयतात अशें म्हणपी लोकांक कळ्ळें की ह्या मुलाचें म्हत्व ज्या पद्दतीन नॉर्थाकसून सावथा वचपाक लोकांची काही गोची जाताली, कोंडी जाताली ट्रॅफिकाची, त्या संदर्भान आज ह्या पुलाची कितली आवश्यकता हे सगळ्यांक कळून चुकिल्लें आसा आणि सगळ्याचें समर्थन ह्या मेळ्ळां. त्यामुळे हांव सगळ्याचे गोंयकारांचे, तुमचे सगळ्यांचे, सगळ्या राजकीय पक्षाचे मनापासून तांकां धन्यवाद दिता. आणि अशा तरेचे गोंयचे फुडले प्रकल्प तुमच्या सगळ्यांच्या वतीन काही पुलाची नांवां ढवळीकर बाबान वाचून दाखयली. म्हाका तातूंत आनी एक ऍड करून दिसता. हांव माननीय नितीन गडकरीची विनंती करतो की पुष्कळ वर्षे घातलेला आपण चोडण आणि पणजी हा एक दुवा, त्याच्यातून साऊथ गोवा हा त्याच्यात आलेला असेल तर याला सुद्धा त्यांनी थोडी आम्हाला आर्थिक सहकार्य करावं आणि हाही पूल म्हणजे गोव्याचा एकही पूल असा म्हणजे पाहिजे आणि तो राहून गेला असं होऊ नये अशी विनंती मी त्यांना करतो. आणि तुम्ही दिलेल्या सगळ्या सहकार्याबद्दल सर्वांना धन्यवाद देतो आणि माझे 2 शब्द संपवतो. भारत माता की. ज्याचे उद्घाटन माननीय केंद्रीय मंत्री श्री नितीनजी गडकरी आणि त्याचप्रमाणे आमचे मुख्यमंत्री माननीय श्री मनोहरजी पर्रीकर हांच्या हातांतल्यान आज सगळ्या लोकार्पण हो पुरीत जाल्लो आसा. आणि ह्या कार्यक्रमाक तांचे बरोबर हजर आशिल्ले गोंयचे सभापती डॉक्टर, त्याचप्रमाणे केंद्रीय मंत्री श्रीपाद नायक, हजर आशिल्ले दोन्ही खासदार, हांगा हजर आशिल्ले म्हज्या सहकारी सगळे कॅबिनेट मंत्री, विधानसभेतले आमदार,
सरकारी अधिकारी MOST MORTH चे अधिकारी वर्ग जमिल्ले सगळे ह्या व्यासपीठार आशिल्ले इतर मान्यवर म्हणजे मुखार बशिल्ले मान्यवर पत्रकार मिडिया आणि मोठ्या संख्येन अत्यंत प्रेमान मनोहर पर्रीकराच्या उपस्थित आशिल्लो हो व्हडलो जनसमुदाय खूप आनंद जालो 2019 हे वर्ष आमकां भाग्याचें वर्ष आसा जी कामां 2014 चालू केल्ली आनी 2017 ताचे फाउंडेशन स्टोन्स घातिल्ले ती आज पूर्णत्वात येता तातूंतलें उदात्त उदाहरण म्हणजे आमचो हो 3rd मांडवी ब्रिज म्हाका खूप आनंद जाता कारण पयली मिटींग माननीय मुख्यमंत्री मनोहरजी पर्रीकरान जी घेतली त्या वेळार टोटल 6 प्रोजेक्ट मुखार हाडिल्ले आणि तातूंतलो हो जो प्रोजेक्ट अत्यंत म्हत्वाचो जो पर्वरी आणि पणजे ह्या वाठाराक जोडणारो जवळ जवळ 5.1 किलोमीटर ब्रिज हो प्रोजेक्ट हे ताचें स्वप्न आशिल्लें आणि अशा वेळार हे प्रोजेक्ट जेन्ना घेऊन पहिल्याच मिटिंगेक ते केंद्रीय मंत्री श्री नितीनजी गडकरी कडेन गेले तेन्ना एका सेकंदात तांणी हे प्रोजेक्ट एप्रूव केले आणि तातूंतल्यान हे प्रोजेक्ट एप्रूव करता आसतना जे पहिले 5 प्रोजेक्ट आसा ते MOST MORTH मिनिस्ट्री मार्फत घेवचे अशें ठरले आणि त्यानंतर मांडवी ब्रिज जो आसा तो गोंय सरकारान घेवचो आणि GSIDCन ताचें बांदकाम करचें हे जे प्रोजेक्ट आसा त्या सगळे कंप्लिशनाचेर आसा तातूंतलो खांडेपार ब्रिज अलॉंग विथ फ्लायओव्हर्स हो प्रोजेक्ट जवळ जवळ 300 कोटीचो तातूंत आसा धवळी बायपास जवळ जवळ 90 कोटीचो आसा वेर्नाडू ट्रिम मिसिंग लिंक जवळ जवळ 250 कोटीचो आणि 350 कोटीचो वेस्टर्न बायपास आणि त्याच प्रमाणे जो मेन प्रोजेक्ट 4 रस्ता टू पोळे इन्क्लुडिंग गालजीबाग आणि माशे ब्रिज हो जवळ जवळ परत 350 कोटीचो प्रोजेक्ट आमचो कंप्लिशनाचेर आसा हांव खरेंच उमेदीन सांगता जे काम माननीय मुख्यमंत्री आणि माननीय केंद्रीय मंत्री नितीनजी गडकरीन केला ताका तोड ना आजपासून गोंय स्वतंत्र जायत पासून म्हाका दिसता आमकां केन्नाच 90 कोटी वयर पैसे मेळूं नाशिल्ले इट इज अ फॅक्ट सर आम्हाला आजपर्यंत 90 कोटीच्या वरती केव्हाही पैसे मिळालेले होते आणि ते पण प्लॅन डिपार्टमेंटमधून पण आज तुम्ही आल्यानंतर जवळजवळ 15,000 कोटीची कामं या आमच्या राज्याला मिळालेली आहे याचं सर्व श्रेय हे तुमचं आणि माननीय मुख्यमंत्री मनोहर पर्रीकरांचं आहे आणि त्याचाच आम्हाला सगळ्यांना अभिमान आहे आज हे काम पुढे नेताना मला खूप आनंद होतोय कारण पत्रादेवी ते पोळे हा 17 जो NH आहे त्यातलं जवळजवळ 70% काम तुम्ही आमचं पूर्ण करण्याच्या याच्यावर आहे आणि त्याला जे फायनान्स पाहिजे ते पण आम्हाला दिलेलं आहे जुवारी ब्रिज जवळजवळ 3,000 कोटीचा आज पुढे जात आहे आणि आमचा हेतू स्पष्ट आहे की येत्या 2019 डिसेंबर पर्यंत जो 8 लेन जुवारी ब्रिज आहे त्यातले 4 लेन ओपनिंग करून लोकांना लोकार्पण करायचा आणि हो प्रयत्न आमचा जो असा तो आमच्या सरकाराच्या माध्यमातल्यान म्हणजेच मनोहर पर्रीकराच्या नेतृत्वा सकल लोकार्पण करपाचो मनोदय हांव ह्या व्यासपीठा वयल्यान व्यक्त करता आज म्हाका खूप आनंद जाता हे करता आसतना म्हाका दिसता जवळजवळ 70% ऑफ द नॅशनल हायवे आर कवर्ड बाय MOST MORTH डिपार्टमेंट आणि हाचे श्रेय हे फक्त मनोहर पर्रीकर आणि नितीन गडकरीक आसा हे कित्याक उलयता कारण ओपोजिशन जे आसा ते आज कितें उलयत आसा मित्रांनो गोवा इज द ओनली स्टेट वेर MOST MORTH मिनिस्टर अलाउड us 30 meters winding and acquisition आणि हे सगळे मनोहर पर्रीकराच्या तर्फे झाले आसा कारण बाकीची जर राज्य पळयत इवन इन महाराष्ट्रा जाल्यार 60 मीटर एक्विजिशन आसा आम्ही जर 60 मीटर एक्विजिशन केल्ले जाल्यार जवळ जवळ 2000 घरां आमची
आमकां मोडची पडटली आशिल्ली. पूण इट इज ओन्ली बिकॉज ऑफ मनोहरजी पर्रीकर अँड नितीनजी गडकरी आज आमी ह्या घरात हात लावना. हे सगळ्यांनी आमी समजुपाची आवश्यकता आसा. आनी त्याच खातीर हांव सबंद गोंयच्या जनतेतर्फे माननीय मंत्री नितीनजी गडकरी आणि मुख्यमंत्री मनोहर पर्रीकराचे अभिनंदन करता, आभार मानना. कारण आमकां आनीकूय कितलेशेच रोड्स आणि ब्रिजीस येवपाचो आसा. तातूंत आमी मेजर जे NH4A फोंडा टू आमच्या इन्क्लुडींग बाणस्तारी ब्रिज, ओल्ड गोवा मागला, त्यानंतर बोरीम ब्रिज मागला आणि अशें करून जवळ 7 प्रोजेक्ट इन्क्लुडींग मोपा जो 8 किलोमीटर रोड आमचो नॅशनल हायवे म्हणून घोशीत केला. तो हे सगळे आमी ह्या वर्सा घेवपाचें ठरयलां. तांणी मान्यता दिवची. गोंयच्या जनते तर्फे तांकां रिक्वेस्ट, मनोहरजी पर्रीकराचे तर्फे तांकां रिक्वेस्ट की तांणी ही कामां आमची बेगिनात बेगीन घेवन हे मुखार व्हरपाक आमकां हातभार लावचो अशी नम्र विनंती करता. आणि परत एकदा तुमकां सगळ्यांक हुनहुनीत परबी दिता. आजच्या दिसाची हुनहुनीत परबी दिता. आणि ह्या लोकार्पण कार्यक्रमाक तुम्ही मोठ्या संख्येन उपस्थित रावले त्याबद्दल तुमचे अभिनंदन करता, आभार मानता. आणि म्हजे 2 शब्द आवडते येता. जय हिंद, भारत माता की. आयचो हो दीस गोंयच्या इतिहासार भांगराच्या अक्षरांनी बरोवपा सारको दीस. आणि हो दीस आमकां आज पळोवपाक जो मेळ्ळा. फाटल्या 4.5 वर्सां पयलीं 14 जून 2014 सालाक आमचे धडाडीचे मुख्यमंत्री मनोहरभाई पर्रीकरान हो ब्रिज चालीक लायलो. आणि आज 4.5 वर्सांनी 4.5 वर्सांनी हो ब्रिज लोकार्पणाक सारको टायमार हेजे इनॉग्रेशन. आयज खरी गरज आसा ह्या ब्रिजाची. आयज मुख्यमंत्र्याची दूरदृष्टी फुडल्या 20 वर्सांक जे कितें जाय ते पळोवन आयज गोंयचो विकास, गोंयचो डेव्हलपमेंट, गोंयची उदरगत 2012 जेन्ना फूल मेजॉरिटी सत्ता मेळ्ळी तेन्ना खऱ्या अर्थान चालीक लायले. आज आमी पळयता नितीनजी गडकरी माननीय त्यांच्या नेतृत्वा सकल गोंयचे नॅशनल हायवे 6 पदरी रोड आज इतल्या स्पिडीन काम जे चलता. आज ह्या पुलाची ते कनेक्टिविटी गरज आसा. फुडल्या आमचो गोंयचो व्यवसाय एक्सपोर्ट आणि इम्पोर्ट ह्या व्यवसायाक हे जे नॅशनल हायवेचे जे काम आसा आणि गोंयच्या ब्रिजाचे जे काम चालू आसा आणि हो जो ब्रिज कंप्लीट जाल्लो आसा हेजो पूर्ण फायदो गोंयकारांक जातलो. आणि गोंयकारांचे व्हॅल्यू येणाऱ्या काळाक वाडटलो, गोंयचें नांव वाडटलें. कारण आमकां 2012 साकून मुख्यमंत्री मनोहर भाई लाभिल्ले आसा. त्यांनी 2012 गोंय स्वतंत्र जावन 50 वर्सां जाली म्हूण 2011 गोल्डन जुबली म्हणून गोंयाक प्रत्येक पंचायत घर आज कंस्ट्रक्शन जाता. जवळ जवळ 180 पंचायत घरां आसुल्लीं त्यांची जवळ जवळ 50 पंचायत घरां, कम्युनिटी हॉल, मार्केट कॉम्प्लेक्स आणि पंचायत ऑफिस ही बिल्ड जावपाचें त्यांचे स्वप्न आसा. आणि हे 2022 म्हटल्यार GSIDC कंप्लीट करतले. आज एज्युकेशन डिपार्टमेंटाक 920 प्रायमरी स्कूल, हाय स्कूल, हायर सेकंडरी गोवा गव्हर्मेंटाची आसा. ती आज जवळ जवळ त्यांच्या मार्गदर्शनाखाली 500 स्कुलां कंप्लीट जाल्ली आसा. आणि उरलेली स्कुलां आमी मुख्यमंत्री रोजगार योजना आणि जे सिव्हिल इंजिनियर आसतले गोंयचे डिप्लोमा या डिग्री त्यांचे खातीर आमी GSIDC रजिस्टर करून तांकां कॉन्ट्रॅक्टर करतले. कित्याक आयज GSIDC कॉन्ट्रॅक्टर मेळटा चडशे गोंयचे भायले. तेन्ना आमकां गोंयचे जे सिव्हिल इंजिनियर आसा आणि सिव्हिल इंजिनियरान गोंयचो कोणाकूय पार्टनर घेवन आमच्या GSIDC रजिस्टर जावपाक जाता. आणि आमी चीफ मिनिस्टर रोजगार योजना ही आमच्या मुख्यमंत्र्यान घालून दिल्या. फुडल्या वाटचालीक फुडल्या येणाऱ्या काळात गोंयचे नंबर 1 नंबर क्लास कॉन्ट्रॅक्टर जावचे. AG दत्तप्रसाद लवंदे आणि त्यांनाचे AG ॲडव्होकेट सरेश लोटलीकर, आमचे NIOचे साथीदार, आमचे फायनान्सर्स, नाबार्ड, आमचे गोवा पुलीस, इलेक्ट्रिसिटी डिपार्टमेंट, नावां भरपूर आसा.
सगळ्याचे एखादी घेवपाक पावचोय ना. पूण सगळ्यांक म्हजे मनपूर्वक आभार